बोला बोला विंध्यवासिनी मैया की। अपना YouTube चैनल रियल म्यूजिक स्टूडियो लाइक, सब्सक्राइब और बेल घंटी को दबाना ना भूलें। कॉन्टैक्ट नंबर 7631565693। कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। न खाला दाल भात न खाला दूध रोटी, 9 दिन उपास रहेला, 9 दिन उपास रहेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। न खाला दाल भात न खाला दूध रोटी, 9 दिन उपास रहेला, 9 दिन उपास रहेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला, नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। पहले ही दिन से होला ये माई देख तोहर पूजनवा हो, डाला भर फूल तोरे के लाबे और पूजा के सामनवा हो। करिले पूजा और पाठ देखा न दिन रात, न कबहू आराम करेला, न कबहू आराम करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला, तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। सज गइल देख तोहर पंडलिया और लग गइल दू कनिया हो, बड़ा सोहाबन लागेला देख। माई महारनिया हो, लिखे राना ई गीत गावे मन खुश मित। माई के न मन करेला, माई के न मन करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। न खाला दाल भात न खाला दूध रोटी, 9 दिन उपास रहेला, 9 दिन उपास रहेला। माई हो देख कैसे पुजरिया लोग तार नवरात करेला। माई हो देख कैसे पुजरिया